जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं तुहर सीजी एआई रिव्यू फैक्ट्री। आज हमन बात करबो 4 जुलाई के अविया फिल्म मैं राजा तय मोर रानी के ट्रेलर के बारे म। आप सब्बो झन ल तो पता होही ये फिल्म के हीरो हीरोइन के बारे म। त मेन लीड म दीपक साहू अउ एल्सा घोष हे। दीपक अउ एल्सा के ये तीसरा फिल्म हरे। दीपक साहू पहली बार लीड रोल म दिखाई दीही। अब बतावत ह फिल्म के कहानी ला। त ट्रेलर देख के मोला तो लागत हे ये प्रेम कहानी अउ कॉमेडी के साथ पारिवारिक फिल्म होही, जेमा एल्सा के याददाश्त हर 10-15 मिनट म आवत जावत दिखत हे। ट्रेलर देख के अउ लागत हे दोनों के बीच म कोई तीसरा भी आही, जेन ह एल्सा से प्रेम करही अउ यही क्लाइमेक्स के लड़ाई के कारण बनही। त दीपक ल ओखर रानी मिलही कि नई, वो 4 जुलाई के पता चलही। ये फिल्म म लेजेंड रजनीश झांझी सर भी मुख्य विलेन के रूप में हे, जे ह एल्सा के पिताजी के भूमिका म होही लागत हे। फिल्म के गाना भी ठीक ठाक हे, जैसे नजरे नजर म तीर चलाए, का जादू डारे दिल म समा गए। त संगवारी हो, 4 जुलाई के जम्मो सिनेमा घर में लग जाही, फिल्म देखे बर जरूर जाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अगर वीडियो पसंद आइस त लाइक करा, सब्सक्राइब करा।